दिक्खने आह्ली गल्ल एह् ऐ कि अगर गर्मी होऐ ते तुसें गी गर्मी कोला राहत लैनी होऐ, बरखा ब'रे दी होऐ, ते तुस जम्मू अखनूर रोड पर आओ, अपने आप तुसें गी पानी जेह्ड़ा तुं'दे उप्पर पेई जाना ऐ। पर हून में सर्दी ऐ, इस वास्तै में तुसें गी एह् सुझाव निं दिंदा कि अगर तुसें न्हौना ऐ ते जम्मू अखनूर सड़का पर आई जाओ, की के जिस बेल्लै बी कोलें गड्डी लंघुग, उन्नै तुसें गी नुहाली गै ओड़ना। पर दिक्खना तुसें ऐ कि सर्दी च न्हौना जेह्ड़ा ऐ, सेह्तू ताईं हानिकारक। बरखा दियां कनियां पौंदियां न ते जम्मू अखनूर सड़क जेह्ड़ी ऐ, जिसदा विस्तारीकरण होई चुके दा ऐ और कैनाल रोड कोला लेइयै ते मुट्ठी तक्कर फ्लाईओवर बी जेह्ड़ा ऐ, ओह् बनी चुके दा ऐ। पर जिस बेल्लै बी बरखा होंदी ऐ, विकास दे जेह्ड़े दावे न, विस्तारीकरण दे दावे जेह्ड़े न, ओह् हवा हवाई होई सकदे न। और तुस दिक्खा करदे ओ, एह् दक्ख जेह्ड़े तुस सामनै दिक्खा करदे ओ, एह् जम्मू अखनूर सड़का दे दक्ख न। ज्यादातर सड़का पर इस्सै स्हाबा दे हालात न। गल्ल पलौड़े दी करचै, कैनाल रोड दे अगली बक्खी दी गल्ल करचै, मुट्ठी दी करचै, बरनाई दी करचै जां दमानै करचै, जम्मू अखनूर रोड डुम्मी तक्कर तुस दिक्खो, कुतै ना कुतै पानी जेह्ड़ा सड़का पर ऐ, ओह् खड़ोई जंदा ऐ। और जिस बेल्लै बी गड्डी उस पानियै बिच्चें लंघदी ऐ ते उस पानियै दियां जेह्ड़े छट्टां न, छिट्टां न जेह्ड़ियां, ओह् दूरा दूरा तक्कर जंदियां न। और जेह्ड़ा बी उद्धरें कोले लंघा दा होऐ, हां, ज्यादा परेशानी कोला जेह्ड़े दो पहिया गड्डियां जंदियां न, स्कूटर, मोटरसाइकिल, स्कूटियां जां कोई पैदल टुरने आह्ले जेह्ड़े कोले जंदे न, ओह् ड्राई क्लीन होई जंदे न, की के जिन्ना बी पानी ऐ, सारा पानी उं'दे उप्पर पौंदा ऐ। हाली शुकर करो कि कोई ब्याहें दी, तुसें पता भाई, शुकर केह् करना, एह् ब्याहें दी सीजन चला करदा ऐ, ते जे कुसै ने पैंट कोट लाए दा होऐ, की के बरखा ब'रा करदी ऐ, और एह् में आखना कि स्यालू बरखा ऐ इस बारी, तुस जानदे गै ओ कि स्याल जेह्ड़ा पैह्ला आई गेआ ऐ, बरखा ब'री गेई ऐ, और एह् जेह्ड़ा मौसम ऐ, लगभग 10-12 सालें बाद ऐसा मौसम आया ऐ। पिछले साल बी जेह्ड़ी सर्दी ही, काफी चिरें, यानी कि दिसंबर म्हीनै ठंड जेह्ड़ी मसूस कीती गेई ही, पर इस बारी अक्तूबर म्हीनै गै ठंड जेह्ड़ी ऐ, शुरू होई चुकी दी ऐ। और जिस बेल्लै बी, जि'यां में गल्ल करा करदा, बरखा ब'रदी ऐ, जम्मू अखनूर सड़क जेह्ड़ी ऐ, पानी दा तलाऽ बनी जंदी ऐ और मतियें थाह्रें पर पानी जेह्ड़ा ऐ, सड़का पर खड़ोई जंदा ऐ। सड़क ते बनाई बड़ी खूबसूरत बनाई ऐ, पर निकासी जेह्ड़ी ऐ पानी दी, उस बक्खी कोई ध्यान निं दित्ता गेआ। नाले दौनें बक्खियें बने दे न, पूरी सड़का पर ते निं बने दे, पर जित्थूं तक्कर जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन दी हद्द ऐ, उत्थूं तक्कर मिगी लगदा ऐ कि किश जगहें गी छोड़ियै नाले जेह्ड़े दौनें बक्खियें बने दे न, और नाले बनने दे बावजूद पानी जेह्ड़ा ओह् सड़का पर खड़ोआ करदा ऐ। एह् जरूर ध्यान देने आह्ली गल्ल ऐ कि कैसे इंजीनियर हे जिनें एह् परियोजना बनाई और उं'दा ध्यान पानी दी निकासी आह्ली बक्खी निं गेआ। और जित्थूं तक्कर एह् फ्लाईओवर दी गल्ल ऐ, ते तुस दिक्खी सकदे ओ कि पानी जेह्ड़ा ऐ, ओह् बगी जा करदा ऐ। और एह् पानी बगना चाहिदा हा कि एह् जेह्ड़ियां पाइपां जेह्ड़ियां न, एह् फ्लाईओवर आह्लें लाई दियां न, उस परियोजना दे तैह्त एह् पाइपां लग्गी दियां न, पर पाइपें बिच एह् पानी नेईं निकला करदा और पानी जेह्ड़ा ऐ, एह् आपूं गै शार्टकट मारा करदा ऐ। और अगर इस बेल्लै तुस फ्लाईओवर उप्पर चढ़ो और इन्ना पानी खड़ोते दा होंदा ऐ कि बरखा जिस बेल्लै बंद होई चुकी दी होंदी ऐ, पर पानी इ'यां ब'रा दा होंदा ऐ, भाई, फ्लाईओवर पर बरखा जेह्ड़ी ऐ, ओह् लगातार ब'रा करदी ऐ। सोचने आह्ली और समझने आह्ली और दिक्खने आह्ली गल्ल एह् ऐ कि जिनें इंजीनियरें इस परियोजना दा प्लान बनाया हा, इस परियोजना गी बनाया हा, उ'नें पानी दी निकासी आह्ली बक्खी ध्यान निं दित्ता जां इसगी बनाने च कुतै फर्क रेही गेदा ऐ, जिसदे कारण एह् सड़क ते फ्लाईओवर पानी दा जेह्ड़ा तलाऽ ऐ, ओह् बनी जंदा ऐ। और इसदा खामियाजा जेह्ड़े दो पहिया गड्डियां जां फ्ही पैदल चलने आह्ले जेह्ड़े लोक न, उ'नेंगी भुगतना पौंदा ऐ। दिक्खने आह्ली गल्ल एह् ऐ कि परियोजना ते बनदियां न, पर परियोजना जेह्ड़ियां न, ओह् स्हेई तरीके कन्नै बननियां चाहिदियां, तां कि करोड़ां रपेऽ खर्च करियै इक बरखा ब'रै ते उसदा खामियाजा लोकें गी भुगतना पवै, एह् परियोजना जेह्ड़ियां न, एह् कोई चंगियां नेईं लगदियां।